बेबे। हाँ। मैं नू कहूँ थी, वो पवन ताऊ है ना? हाँ। वो नू कह था दो छोरी हैं अपने रिश्तेदारी में, अर दोनों बालकां का कर ले बेटी रिश्ता। देख ले बेबे, तेरा किस तरह जचे है, तेरा जी मारै सै के ब्याह करण की बाहर का? मैं नू कहूँ एक का कर ल्यां। ना, करांगे तो दोनुआं का करांगे, एक का कोन करां। बोळी खर्चा में खर्चा लिकड़ जाएगा, अर छोटड़ा कोई बालक कोन रह रहा, ब्याहण जोगा तो हो रहा है। हाँ, या तो ठीक है। हाँ। फिर अगला भी नुए दाब देवे है, नू कहे बेबे, एक खर्चा में दोनों ब्याही जांगी अर छोटी ने भी गैली गेड़ियां में दे दूंगा, पढ़ै है वा। बस तो ठीक सै, उनकी देखोड़ी है के छोरी? हाँ, खूब सोहनी छोरी है, मेरे तै दिखावै था फोटो। अच्छा, अच्छा। मेरे पसंद आ गई। फिर एक बार आर्यन तै अर प्रिया तै भी कर लियो बात। हाँ, परसों आप तो गए कोन थे, गीतां में कोन गई थी मैं? हाँ, हाँ। जब जिक्रा करे था। ठीक सै। तो और बता तू, उसकी गीतां में कौन कौन आ रहा था उनका? सारी आ रही थी, दोनों तो नणद आ रही थी वे। हाँ। उनकी, और छोरी बुला राखी थी, कुणबा कबीला सारा बड़ रहा। सारे आ रहे थे के? चलो, बढ़िया हो गया। हाँ। सुख शांति तो हो गया ना? हाँ। पर उनका इब आप ही नू बता दे तू, चालणा सै कि वो अपना आओगे पहला? वे आओगे बेबे पहला तो। ठीक है बेबे, हिसाब तो उन्ने का पड़ा है, छोरे देखण आया करें पहले, पाछै आपां देख आवांगे। ठीक सै तो फिर। हाँ बेबे, तू जुकर कहेगी नू कर लेंगे, और तेरी मर्जी। ए जुकर के कहण लगा है, बालक तो ब्याहणे सैं, ब्याहण जोगे हो रहे सैं। न्यू थोड़ी। हाँ, तो न्यू कहूँ सूं, तू कहेगी तो उरे बुला लेंगे उन्हें पहला। तू न्यू कहेगी पहला छोरी देख के आवां, तो वो काम कर लेंगे। आर्यन ने बूझ ले अर बहू ने बूझ ले। हाँ, दोनों तै बात कर लूंगी मैं। हाँ। के कहें, देखां, इनकी सलाह जरूरी। मन्ने तो ज्यां तै कोन कहा, मन्ने कह देगी, माँ तै कोनी बताई, पहला म्हारे तै बताण आई। ठीक करया, चाहे तो उस तै बता देंदी, चाहे मेरे तै बता देंदी, बात तो एक ही सै। अरे बेबे, गुट्ठी गाठी मेरे पे पड़ी सै, बनवा राखी है। कोई ना, फिर टूम तो बनवा लेंगे, तीनों बराबर करांगे, न्यू थोड़ी ना बड़ली घाल राखी, उतनी उनका छोटलिया घाल देंगे, इस बात में कोई फर्क कोनी। मैं चाय बना ल्याऊं, बैठे रहो तम आड़ै। ले, मैं बना ल्याऊंगी, तू बनांदी अच्छी लागेगी। क्यों, के बात होगी? बहू सुत्ती होगी ना, ठाइए। सोण दे उसने, मैं बना ल्याऊंगी, अपनी दोनुआं की बना के ल्याऊंगी। ये अलमारी टटोले काम ना चाले, गोज टटोले काम चालेगा। दो दिन तै 4-5 हजार रुपया की कह रही हूँ, थारे हाथ तै रुपये छूटे कोन्या। फिर नाटी किसने तेरे तै? तो लो द्यो, ये वा ललिता बाजार जा रही, उस गेल्या चली जाऊँ, फिर मेरे पै जाया ना जा। बाजार में तो तू पाछे जाइए, मैं जाऊँ काका धोरे फिलहाल। क्यों? वो सोमी का अर अमन का कोई रिश्ता आवे है, तो उड़े देखण जावांगे। तो फिर मैं क्या करूँगी घर ने? जब काल की बात बन जा तो तू मेरे गैल चाल पड़िए ना। अरे, मतलब मैं देखण जाऊंगी उड़े छोरी, के करूंगी मैं? सब जां गेल्या, किमे दिक्कत है तेरे? दिक्कत तो किमे कोनी, पर ताम काका धोरे तै आओगे, इतना मैं भी जाके आ जाऊंगी। ये शॉपिंग तू पाछे भी कर ली, तड़के कर ली, परसों कर ली, तेरे तै नाटी है किसे, नू बता दे। वो तो वाई बात है, रिश्ता पक्का कराओगे तो सीधी ब्याह की शॉपिंग करूंगी। हाँ, तो ब्याह की कर लिए तू। पर बाकी मैं नू कहूँ थी, अमन का तो इसा तावला गलत कर रहे हो, क्यों बिना मतलब के? ठीक, सही लागे सारे हो जाएगा, उसका भी बेचारे का ना फिर वो लटके हांडेगा बीच में। कोई ना, तो थम कर आओ एक बार का तो बात, के कहे के ना, उस हिसाब तै देख लेंगे। जै आज चालना हो तो आज चाल पड़ांगे। आया था फोन, 2 घंटे हुए तो फोन करदा करदा ने। ठीक है, तो फिर क्यों डील करो? और वाई बात सै, आजकल कड़े छोरी धरी है, रिश्ते होने इतने मुश्किल हो जाए। कही तो मन्ने भी थी अमन की, फिर बोला, बेटा, इब हो जाएगा ना तो फिर हो जाएगा, रोज रोज दुखी कोनी होएगा। बात या है ना, अपने घर की सबसे बड़ी ताकत है एकता। सारे सीर में रवां, कट्ठे रवां, सब ने नू बेरा है भाई, इनका लाख आओगे तो भी सारां के है, और 20 रुपये आओगे तो भी सारां के है। तो वाई तो बात सै ना। कोई ना, तो फिर जा आओ तम, फोन करके बता दियो मेरे तै अगर चालना हो तो, क्यों मैं तैयार होंगी, मन्ने टाइम लगेगा। तो ये बाटी तो भरी है ना, कदे मैं फोन करूँ तो पाछे तै लिकड़ी पावे। वा बात कोनी, पर फिर भी टाइम तो लगेगा, थमने बेरा है। हाँ, टाइम तो लगेगा। ठीक। जी, मेरा तो है बड्डा छोरा यो, अर या है मेरी बहू, अर या है मेरी देवराणी। पर म्हारे घर में जो मैं फाइनल कर दूंगी ना, वो ही हो सै। हम एक दूसरे ने जमा सलाह करके काम करां हां। और आप बताओ अपनी। देखो जी, मेरे भाई ने मेरा सारा पेटा भर राख्या है, म्हारी ओड़ तै भी बात पक्की सै। पेटा भरण की बात या है मौसी, ना तो हमने काम धाम तै मतलब, ना धन दौलत तै मतलब, पर हमने बालक इसे चाहिए जो काल ने म्हारे घरे आके कोई पाड़े तिवाड़े ना करे। पूरे गांव में मिसाल है म्हारे घर की एकता की। हाँ जी, ठीक है हमारी बहू। 50 साल तो मन्ने आई ने हो गए, आज तक भाणां की तरियां रवां हां, कदे म्हारी तू मैं कोनी होई। और पूरा गाम शाबाशी दे हमने। चिंता ना करो जी, कोई भी शिकायत का मौका ना मिले थमने। मौसी, वाई बात है, ये तो दो थी, अर इब हम तीन हो जावांगे, तो हम भी नुए चाहवां हां, अक जिस तरह हमारी सासू होर ने सुख शांति तै घर चलाया है ना, नुए हम चलावां। हाँ जी, आपके देवर जेठ? मेरे देवर जेठ जी सारे बाहर रहे हैं, आप अपने घर बना रखे हैं, न्यारे न्यारे दूर दूर शहरां में रहे हैं। अर इनका पापा जी? इसका पापा बाहर गाड़ी चलावे सै, तो घर के सारे फैसले मैं ही ल्यूं सूं। मन्ने जो फाइनल कर दिया, वो ही फाइनल सै। ना, वो तो लो अच्छी बात है, पर फेर भी इब तो बेटियां का रिश्ता तो मानो माँ, या तो छोटी बात कोन्या, बाबू ने तो होणा ही चाहिए। कोई बात ना, ब्याह ती आ जाएगा वो। अच्छा भाई, एक बात और पूछूं जी, छोटली कौन सी, बड़ली कौन सी सै? छोटी या है अर बड्डी वा है। चलो, कोई ना। मैं बतला लूँ माँ एक बार इनती? हाँ, बतला ले बेटी। क्यों नहीं? चलो भीतर, आ जाओ। उतर ले री बे। घर की रुखाली खातर छोड़ के गए थे थमने। मन्ने लगा आगे किते जाणा पड़ेगा ना तो कोई माणस थारी रुखाली खातर छोड़ के जाणा पड़ेगा। भाभी, काम गए थे कि तू भी आंदे सर पे चढ़ सारे घर के छो मारे हैं, फिर गेट का उल्टा ताला भी ना ला के गए। कही थी रे तेरे तै? आई तू नू कह दे, मन्ने तेरे तै कही थी। अच्छा छोड़ो सारी बात, मन्ने जरूरी बात करनी है एक। देख, जो रिश्ता देख के आए ना, माँ और तो उड़ै हाँ भर आई, पर मेरा ना जच रहा वो रिश्ता जम्मा भी। क्यों भाभी? अरे घर परिवार उनका इसा है, मन्ने कोन्या ढंग का सिस्टम लाग्या। और छोरी भी, जी भी कोन्या उनमें, उनका गात देख ले तो सिंगल हड्डी। और थम इसे ठाडे मलंग, पूरे 6 फुट फिजिकल फिट, कोई कमी है थारे में? ना, कोई कमी कोनी। कोई जरूरत कोनी, मना कर दियो। ठीक सै, नाट जावांगे हम, क्यों भाई? नाट जावांगे। कोई डर की बात कोनी, बेशक कह दियो भाभी नाटगी। माँ पूछेगी तो? हाँ तो कह दियो भाभी नाटगी। और वा बात सै, माँ और तो पुराणे जमाने की है, माँ और तो नू कह दी, अक इन्ने काम आवै है, डांगरां का भी आवै, खेतां का भी आवै, उड़ै राजी होगी माँ तो। और वा बात सै, मैं तो आज के जमाने की हूँ, सारी चीज देखूंगी। बिल्कुल, जब भी तो तेरी बात मानांगे हम, भाभी ने सारी बात का बेरा रहे है, किस टाइम के होण लग रहा है। बस, ये मेरी बात या सुन लियो तुम, भीतर जो थारे तै कोई बूझे ना, तो साफ मना कर दियो, ठीक है? और कारण बूझे माँ, तो मेरा नाम ले दियो, सीधी बात या है। हाँ, ठीक सै भाई। थारे ऊपर बात आणी है कोन्या। ओहो, मैं नू कह री, थारे ऊपर बात आणी है कोन्या। खत्म। ठीक सै। स्वामी, सीधी बात बता दूं मैं तेरे तै, ले तू ए बतला लिए। बात या है, उसका बाबू रह है बाहर, और उनके घर के सारे फैसले उसकी माँ ले है। इब भी तन्ने बेरा उसका बाबू को रिया रहा था छोरी का, वा बेरा के बात बोली? नू बोली, वो तो किमे आणा जाणी रखता ही कोन्या, मैं सारे फैसले लूं। तो फैसले बणावण ये ले लेंदी होगी, अक घर में के राशन आओगा, के खाण पीण का आणा है, के ना, अक ये फैसले भी वा लेगी, एक छोरी कड़ै ब्याहणी कड़ै नहीं। भाभी नू बता, अगर वा इसी सही लुगाई होंदी, तो सारा परिवार कट्ठे ना रहवै, जरूरी न्यारे न्यारे पड़न फिर। मैं वा ए तो कहूँ, और अपन तो इसे घर की छोरी चाहिए, जो कट्ठी बड्डे कुणबे में रहती हो, परिवार में रहती हो, ठीक सै? तो तुम मना कर दियो, आगे भलाई चाहो तो। ठीक सै। आ जाओ। रोटी पाणी बणा राखी होगी? हाँ, बणा राखी है, आ जा। माँ, हमने ना करणा यो ब्याह बू। हैं? हैं की? बावळा हो रहा सै? सारी बात करे आए। बावळे की बात होती? अरे के कहण लाग रहा है? ब्याह कोनी करदे हम यो। न्यू क्यूकर कोनी करदे? के कमी सै? क्या नाटो हो तम? मेरी भाभी नाटै है, क्यों रे बोलदा कोनी? भाभी नाटै है, माँ। भाभी नाटै है, भाभी ने थोड़ी ब्याह करणा, भाभी नाटै सै। वा सीधी नू कह, रुक जा, मैं बताऊंगा। वा सीधी नू कहवै है, उस घर में लुगाई की चालै है। फिर चालै है तो थारे घर में तेरी माँ की चालण लाग रही, बोलो, के करोगे? तो आदमी का होणा बहुत जरूरी हो, माँ। आदमी रे यार, उसका कहीं रू ना आ जाएगा। कहीं सै, के बेरा टाइम पै आवैगा कि नहीं आवैगा? तमने सारा ही बेरा पट गया के तू और तेरी भाभी तो मेरे हो गए। अब म्हारी जबान अर किमे इज्जत मान सै कि नहीं? मेरे तो सारी बात बता दी भाभी ने, भाभी नू भी कहो थी, सारा परिवार उनका बाहर रहवै है, इसी बात सही होंदी तो सारा परिवार इकट्ठा रहवै, अरे इसा म्हारा पाट देवेगी वा। तन्ने 25 साल के कर दिए पाल के ने, तेरी तसल्ली कोनी, भाभी की तसल्ली सै। हाँ, ये देख ले। ले, यो फर्क सै। तसल्ली आली के बात होती माँ, जो बात सही कह दे उसकी बात माननी पड़्या करे। तमने बहुआं तै मतलब सै खानदान तै? हमने खानदान तै ही मतलब सै, बहुआं तै ही मतलब सै। वाह रे वाह, इब आपे आप भजा के ल्याण लाग रे, उनका खानदान कड़ै जा है। वो उनका काम सै, म्हारा काम कोनी, म्हारा खराब परिवार कोनी करणा चाहते। उनका खानदान गैल ब्याह कोनी करणा, उनकी छोरियां गैल ब्याह करणा। ठीक सै, अर तिया पाछी करण की जरूरत कोनी। अर इब तो बोल पड़े हो स्यामी, अर जब म्हारे स्यामी कोई सा बोल पड़्या ना, सोच लियो या बात। ताई, वे छोरी ने भी ठीक ना बताते। कौन कह? भाभी। कहण दे उसने, उसके कहणे तै कोई खराब कोनी हो। ताई, तू सुणदी कोनी बात ने, उए कूद कूद पड़न लाग रही। मैं इन बात जो समझण की वा कोनी समझदी। छोरी भी खराब बतावे है, परिवार भी इकट्ठा कोनी रहंदा, तड़कन शादी होगी, परिवार में कोई कोनी पावे। अर के करांगे इसी लुगाई ने लेके हम फिर? तो इंक्वायरी कर लेंगे पड़ोस में, फिर तो ठीक सै। इसे कर्म ना हमारे, ना हमने इसी शिक्षा मिल रही। भाई, फजूली बात करने की जरूरत कोनी, रिश्ता होगा तो उड़े होगा। हम जबान दे के आए हाँ, म्हारी भी जबान की कोई कीमत होगी अक कोनी? तेरी भाभी नाटै सै, कारण भी नाटै सै। मेरी भाभी नाटै है, अर इन तै तो हम मिले भी कोनी, अर मेरा टक्कर ना मारे मेरी भाभी के, मारे टक्कर जाके, उसने कही है, सीधी बात है। भाई तो बातें कोनी होई। हो रे हैं, पैंटां में तै लिकड़न ने। आज ये रिंगट फालतू नहीं बोला है। घणे काले पीला करा कौन सा है? शकल तो देख इनकी। ना, इन्हें समझा दे, मेरे बर्दाश्त ना है। लाइन लाग गया सै रोज। राय दे। काले पीले, बता दे भाई। कुतिया ने मुंह चाट रखा जाणा। किसते बतावे तू भाई? थाम नू करियो, मेरी भाभी तै बात कर लियो। म्हारे सर में दर्द ना करो, बाहर तै। प्रधानमंत्री को ना री तेरी भाभी, ना तेरी भाभी तै करूँ, ना तेरे तै करूँ। मैं करूँगी आर्यन तै बात। बस। बोल भाई। अरे तेरी मारी पड़ रही। ठीक। चलेगी मारी। ठीक सै ताई, हाँ। कर लिए बात। और फजूली बात ना मैं सुनूं और ना मैं कहूँ। जो बात होगी ताई, बात तो कही जाओगी, इसमें फजूली वाली के बात होगी? सारी फजूली बात है। मन्ने कोन बेरा वा क्यों नाटे सै, क्यों नहीं, उससे भी बात करूंगी मैं। ठीक सै, तू कर लिए बात, पूछ लिए। हाँ, कर लियो, जाओ, अपना काम कर लियो। आज तै काल हो गया, ये रिंगटे न्यू का हमेशा से वो पूछा। थूक दे माँ गुस्सा नहीं तो। के हो गया इब? वो मान की प्रिया भी। उन क्या तो शिकायत करी तो? के कमी लागी उन बालकां में? तू भी तो गल लगाया था। शिकायत की बात तो माँ या है, एक घर की दो बहू खटा कोन दिया करें। अच्छा। उसका मन में थी। या मन में से थी उसका शंका, कदे म्हारे घर में पाड़े तिवाड़े कर दे। हाँ। मैं भी सोचूं, माँ इसी बात तो कोनी होवे, बालक क्यों भड़का दिए इसने? हाँ, तो मन्ने समझा दी वा, और सारी बात मान गई। ठीक सै, तो मैं फोन कर दूंगी आज जी। हाँ, कर दियो ना तो फोन। मेरे तो समझ में नहीं, मेरे जचा ही कोन थी, प्रिया ये काम कर सके है। ये मैं उसका जिसा दिमाग सै उसने कह दी। चल कोई ना फिर, ठीक सै। ठीक सै। चल, चलांगे तो फिर फोन में कर दियो, हैं? माँ, ले इन्हें खिला दे पहले। हाँ बेटी, ले। ले माँ, मन्ने भी दे दे। देख, किसा उतावला हो रहा है। देख, घूम घूम के सात बै तो तन्ने मारनी सै इसका, सात बै तन्ने। ठीक सै। छह बै मारी है, मैं सात। अरे बेटा, जोर तै ना मारिए, उरे ना जाओ। आप दोनों हो लोगे। अरे सीधी पकड़ ले इसने। हाँ। आराम आराम तै रह रिंगटे। लगदा तो कोनी माँ उरे इसके। अच्छा। ऊपर मार ले उरे। यो ऐसा ही है। बस होगी सात बै, बस सोमी। पिट्टा गायो। जी तो मैं मार दूंगी। माँ, उल्टी क्यों ले ली? उसने खिलवा दे। ओहो, सच्चे, ले भाई। आराम तै मारिए भाई रे। ओहो, ये आराम तै मारण की शिक्षा दे है हो। आराम से। पूजा, तू भी मार अपने खींच के। और के? देख के तो छाप दे। दे फिर कढ़ी चावल मांगना तो मिले नहीं। बस, बस, होगी सात बै। ले, ले। अमन, तू भी खेल ले, भाभी लागे तेरी। ले। जा, जा, ला, ला, इब तेरा नंबर सै। चल, खेलो देवर भाभी। ये तो कोनी मारा। ये स्याणा छोरा, पढ़ा लिखा। एक ने एक साली भी तो होगी इसकी, ये क्यों मारेगा? बस, लो, इन और खिला दे माँ, कि मैं गीत तो गायो कोन्या, अक्की और आई कोन्या। ले। बेबे, दादी बामणी गाया करेगी। अगर वो बामणी तो आई कोनी, पता कौन को आओगा। कोई ना। और के कर लो सुन सामने। चलो भाई। समझदार है, देख ले, जब बहू के भिड़ांदा भी हो तो। ऊपर मार शोल्डर पे। मार दूं। ऊपर मार शोल्डर पे, ऊपर। ना बेटा, हमको आराम से मार। आए, क्या तुम्हारे इसे जोर जोर के? माँ, क्या था, क्या है तू? ये सारे लाग गए। अच्छा। बस, बस, बस। या तेरी वो जींस पहर रही है भाई, तड़क। ले, दे, ए दे, माँ, पैर ली। मन्ने तो रहने दे, यो काम का बदला काटेगा, मैं ना खेलूं इसकी गैल्या। हाँ, भाभी, खेलना पड़ेगा, ये तो सुनो से। ले, ले, ले। हाँ। के स्याणी आप। देखिए ना। देख ले, मैं तेरे तक कहूँ, टाइम पर रोटी दे दूंगी, आगे तो ये तेरी बहू को रोटी कौन सी है, मैं लिया अपनी बहू। छोरा। तू ऊपर हाथ कर ले भाई, तेरे तो ना, ना, कोई दिक्कत नहीं, मेरा कोई दुख नहीं आता। ओ माँ, मेरे लग गए तो। अच्छा, आराम से भाभी, आराम से। कमजोर थोड़ी है हमारी लाडली। गिनती भूल जाओगा मारण के चक्कर में। तेल गरम कर ले भाई, इसने काम। होगी सात बै बस। बस। ओए, कमी, ले रे। ये थोड़ा झाड़ा लाना जरूरी है। ना भाई, बड्डी भाभी से तेरी। क्या करना भाभी? आराम तो रे। ये तो भाभी का लाडला, ये कोई मार, देखी। तू तो मार दे ऊपर है। अरे ये भाई साहब। देख ले माँ। मारूंगी ये मैंने। तार दे माँ। बेटा उल्टी कोनी करया कर आंटी ने। कितने साल तारी सेवा करदे करदे हो गए कमीणो। हाँ, लियो। होगी सात बै। प्रिया। माँ, मैंने उदय अपने भीतर देव देवता की धोक लगवा लो, बस हो गए सारे काम निपट गए। मौसम भी खराब हो रहा है। चलो, ठीक। अरे, आज तो आर्यन गेल भी खेल ले। माँ, फाग थोड़ी सा जो कि आज खेल ले, आज की छूट से। खेल लेगी? आज की छूट से। अरे, खेलेगा? इसका ब्योंत कोनी भाई। ए, छोरा थक रहा है बेबे। इसका ब्योंत कोनी पिटण का। ना, ना। सारा। अरे देवर, एक कब होया करे, ब्याहली आले दिन खेल्या करे। हाँ, देख कितनी स्याणी है। और माँ, मन्ने बेरा कोन्या। हाँ। और न्यू कोन के, सारा ब्याह का तो इसके ऊपर था सिर पे। थक्या कोन रहा के यो? कोई ना, जो धोक मरवा ले। चल, भीतर चल। चलो बेटा। चलो। माँ। हाँ बेटा। के करूँ, मन्ने तो अवकाश ए ना मिलता किमे दो घड़ी बतलाण का। मैं न्यू बूझूं थी, हाँ। ये मान तान कर दी के इसने, पूजा ने, उसने तमन्ना ने? ना भाई। तो करवा ल्यो, इब न्यू आंदी जांदी बूझे तो है ही, सासू का के आया है, जिठाणी का के आया है, मैं तो किमे बता ए ना पांदी। तेरे तै दिया कोनी किमे? मेरे तै दिया तो किमे कोन्या, पर मेरे बेड के ऊपर दो तो सूट धरे हैं, एक साड़ी धरी है अर दो चुटकियां की जोड़ी है। दो सूट और एक साड़ी, यो कौन सा वो होया? के बेरा? और चुटकी? ना तो वे मेरी, क्यों मैं तो ल्याई ए कोन्या इसी। जमा नू है एकदम, बस किसे ने देंदी हाण भी शर्म आवे। फिर पूछ ले बेटी। थारे तै बूझूं, कोई सी बुआ और ल्याई थी के भाई, दो चुटकियां की जोड़ी? ना, कोई ना ल्याई, इन्हें। पूजा की अर तमन्ना की ल्याई हो कोई सी? ना, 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 ना। कोई कोन ल्याया। वा काकी रामली थारी धर्म की बाण बण रही, वा तो ना ल्याई इन बहुआं की, एक बार फोन करके बूझ ल्यो। बेटी, वा ल्याई सै ना, वो हमने दे के गई सै, वो हमने अलमारी में धर दी। अरे ये बहू ल्यावै तो कोई सोने की चीज ल्यावै, चुटकियां के ल्याण बैठे थी। ठीक है बेटी। तो माँ, नू कुण धर गया ब्याह के घर में? एक बार मैं बूझ ल्यूं के बहुआं। हाँ, पूछ ले बेटी। पूजा ए, तमन्ना। मन्ने तो उनकी चुनड़ी चानड़ी धरवा दी तर। अच्छा, मैं नू कहूँ थी, मेरे कमरे में बेड पे है ना, एक कोई ना, उरे नै खड़ी हो जाओ, क्या हो गया? वो मेरे कमरे में बेड पे दो सूट धरे हैं, एक साड़ी धरी है और दो चुटकियां की जोड़ी है। तो वे वे हमने ही धरी थी। तो नू कुण धरया करे बावली? ना, ना, वे मन्ने ही धरी थी। और वो जो साड़ी है ना, वो तो म्हारे दोनों की तरफ तै आपकी है। और वे सूट म्हारे के हैं एक एक, म्हारे दोनों की तरफ तै। तो पूजा, पहली बात तो या देख, नया नया हो ना काम, और पहली बार का लेणा देणा हो, तो कम तै कम पाँच पाँच तिल तो करया करें। चल, पाँच पाँच ना भी हो तो ब्योंत के हिसाब तै होया करे। दो दो तो दे, और कम तै कम भाई, एक तेरे नाम की, एक तमन्ना के नाम की। तो वे आ तो गए म्हारे दोनों के नाम के एक एक। वे म्हारी माँ ने कही थी, अक एक एक तिल देणी है दोनों। तो थारी माँ तो एकली ठोकली है, थम तो दुरानी जिठानी हो, कट्ठी ब्याही आई हो। तो इब एक बात बता, तेरी माँ ने फर्नीचर दिया, दोनों का दिया होगा ना न्यारा न्यारा। हमने टूम घाली है, दोनों की न्यारी न्यारी घाली होंगी। हमने नू तो कही कोन्या अक भाई ले एक जोड़ी काना के घाल दी, ये कदे तू पहर लिए, कदे तमन्ना पहर लेगी। और फिर हम भी दुरानी जिठानी हैं, दोनों के न्यारे न्यारे आने चाहिए। बहुत बढ़िया बात सिखाई तेरी माँ तो, या एक साड़ी दोनों जणी बांध लेगी के? माँ, इन तै क्यों दोष दे है, जब इन तै कही है नू है तो। पूजा, नू कर, थारी संदूक में तै एक एक ढंग का और सूट काढ दो, मेरी तो छोड़ो, मेरी तो चाल जाएगी, म्हारे की तो दो दो करो। फिर एक बार माँ तै तो बात करनी पड़ेगी, माँ तो ऊपर होकर देवा। तमन्ना, तेरे तै एक बात बता दूं मैं, आड़ै इब इस घर में थारे घर आले रूल रेगुलेशन कोन चाल रहे, उरे वे चाल रहे जो म्हारी काकी ताई सुथरे लागे हैं। समझे इस बात ने? थारे घर में चाल जाती होंगी भाई ये चीज, अक कट्ठी दुरानी जिठानी मिलके एक चीज पकड़ा दे, म्हारे कोन चाल रहा ये चीज। तो कल हम म्हारे घर आ जांगे तो के मुंह लेकर जांगे? अरे प्रिया, सही कह है तमन्ना, एक बार माँ तै तो बुझवायो है, एक बार बूझ ल्यां हम फोन करके। एक बात बता, जब माँ और ने किसी की बहू धोरै पाँच पाँच तिल पहर राखी होंगी तो इन्हें पाँच पाँच ही देणी पड़ेंगी, इसमें तेरी माँ के करेगी? अरे म्हारे घर की रिवाज तो म्हारे चालेगी, तेरी माँ तो ना चाले बेटा। तो माँ, हमने कुण सा रिवाज तोड़ दिया? और वो भी जिस हिसाब तै म्हारी माँ ने कही, हमने न्यूए करया है। बेटी, कम तै कम पाँच पाँच छह छह पीलिए मंगावै हैं, क्यों औरां के ओढ़े राखै हैं, उनके देणे हुए हैं। हमने तो एक एक पीलिया मंगाया है, इसमें तेरी माँ चिकली के? और जिसके ले राखे हम उनने के देवांगे? हाँ। सोच के तो देख। माँ, एक बात और, रजनीश की बहू ने थारे तै दो दो धोती पहराई थी और किसी भारी धोती थी वे। इब इनने थारे तै एक एक दी है तो उन तै तो इब अपने घर तै करनी पड़ेंगी। और के? ये तो करनी पड़ेगी बेटा, इज्जत तो बचानी पड़ेगी। इब इसकी माँ ने कही हुई तो वो ही काम करेंगी, अपने रिवाज तो चाले कोनी आड़े। तो इसकी माँ तै बूझ ले ना बेबे फोन करके, यो के सांग सै उनको? बेबे, इब के बूझोगी, इब के संदूक भर के भेजेगी माँ तू भी? ना। तो भेज राखी होगी, उनमें तै दे देंगे। बिमला। वे ही अपनी तैयार करके ल्या रही हैं और। सुन, इब तो जो हो लिया ना, उनमें चुप रहो। और जो अपने घर तै धरी थी ना, जो अपने पीहर तै आई है, उनमें तै दे दो, किमे आट कोनी। कोई ना, चलो तुम भीतर बैठ जाओ, खड़ी भी भुंडी लागो, चलो। चलो। तेरा कौन बा? घणी स्याणी करती है। घणी स्याणी कोन्या माँ, यो तो रासा हो गया, न्यू थोड़ी होया करे कोई। जब तो कहूँ बात कर ले बे, बे तो। और मेरी माँ का जिक्रा ना करियो इन बातां का, उनके मुंह मोटे होंगे। अक म्हारे पै तो दाऊ खूब ले लिया, मुंह खोल खोल, इब इन पै मंगवाया कोन्या, किसे आगे इस बात का जिक्र ना करियो। या बात तू सोच बेटा। ए माँ, मैं जब थारे तै कहण लाग रही हूँ तो मैं क्यों जिक्र करूंगी? कोई पूछे ना, इनको हमने तो रुपये लिए, उरे तै ले आऊंगा सामान। हाँ, ठीक सै, ले मैं और किमे देखूँ इनका। तिल तागा। बढ़िया सामान बनवावांगे। और के, इनका ले डांगे पसंद। और बेबे, के रिश्तेदारी की राखणी हो, अपनी इज्जत अपने हाथ हो। सही कहा, अपने दाबे कुकरे डाल दे भाई। ठीक सै मिला। यार, एक बात बताओ, मैं कितना सबर करूँ एकली? मेरे यो समझ में नहीं आ रहा। और जब भी मैं रोऊं थी, एक घर की दो बेटी मत ना ल्याओ, न्यारे न्यारे घर की ल्याओ। तो किम बात भी हुई होगी? बात सारी हो रही है, ब्याह वाले दिन के दोनों भाण चालाकी दिखाण लाग रही हैं। के चालाकी दिखा? मन्ने नू बताओ, घर में तीन बहू हैं, तो काम के तीन हिस्से होने चाहिए ना। अब तीनों मिल बांट के कर लें, पर ये तो दोनों भाण में को झाड़ू काढ़ेंगे ना, तो भी दोनों मिलके काढ़ेंगे। एक कमरा में एक ने काढ़ ली, दूसरी में एक ने काढ़ ली, और फिर वो ही काम गिणा दे ये। मैं पिस रही हूँ के एकली? तो तू फिलहाल तो किमे ना कहिए, नया नया ब्याह होया है, काल नै तेरे सिर बुराई बन जाएंगी। बुराई तो मेरे ही सिर बंधेगी, पर या इनकी गलती है। और या सारी चीज माँ अर काकी भी देखण लाग रही, पर वे किमे कह क्यों कोन्या? बोलना तो पड़ेगा उनने भी, और तेरे बस की ना तो मैं कह दूंगा जाके। दोनों भाण मिलके तो इस तरह रहेंगी, जाण तो एक के थाली में खांदी होंगी, एक के रोटियां में दो टुकड़े करती हूँ। खाण ने भी न्यारा न्यारा चाहिए, रुपये बरतण ने भी न्यारे न्यारे चाहिए, तो काम पहरण ने भी न्यारा न्यारा चाहिए। बस ये तो काम की एक हो रही है। अरे काम भी न्यारा न्यारा होना चाहिए। हाँ, तो वा बात कोई बोलणिया कोनी ना, ज्याते या चीज हो रही है और उसमें मरना मेरा हो रहा है, और किसी का कोई फर्क ना पड़े। फिर तन्ने माँ तै करी बात? मन्ने कोन्या कही, वा ए बात सै, माँ का भी जी में नू आ जाएगी कि इसका सुहाण कोन्या इनकी देवराणी जिठाणियां की। नू ना काकी भी भूंडा मुंह बनावेगी, जै किमे बात कहेगी तो। मेरी बात सुनो, थाम आराम तै बैठ के उन तै नू ही बूझ लो, अक थाम घर में रहो हो, थमने सारी बातां का बेरा है, कोई चीज कोनी लुक रही, फिर यो क्यों लाग रहा घर में? वे तो घसड़ देसी कह देंगी, नई नई बहू है। नया नया होया करे 15-20 दिन महीना, 8-9 महीने हो लिए ब्याह ने, इब के नयापण रह गया? बाहर बाजारां ताईं धक्के खाए। 2 साल ती नयापण रहे उन खातर तो। हाँ। तन्ने बेरा सारी बात। मन्ने ना बेरा, थाम माँ अर काकी तै बात कर लो, और मेरे बस की बात कोनी ये चीज ओटनी। ठीक सै, मैं कर लूंगा बात तो। हाँ, मैं न्यारा ना होना चाहती, पर समझा देंगी प्यार तै। कोई ना, पहले माँ तै कहूंगा मैं, वा समझा देगी काकी ने बड़े सिर। बस सब किमे दिखण लाग रहा घर में, पर माँ अर काकी भी नू सोचे है, अच्छा चुप सै, कोन्या बोलदी, तो फायदा ठावां इसकी, इससे बात का, पर नू नहीं करना चाहिए किसे गैल। तो ठीक सै, फिर तू क्यों गरमा रही है इब? तेरे तै किमे काम बता देगी न्यारा? काम सारा मेरे ही जी ने रह, करे के है ये? तो सीधा घेर का सारा काम करूँ ना, तो इनका फर्ज बना है कि घर का सारा निपटा के रखें, पर कोई काम कोनी करके पूरा रखती। फिर अगाऊ कह्या कर इनतै, बड़ी नहीं तू सारे तै। कितनी ये कह लो भाई, बात घणी कहूंगी तो कलेश होगा, और उस कलेश का पहला आंगली मेरे पे उठेगी। जितनी ना करे, सिर पे खड़ी रहे, कत्ती नहीं करेगी। काम माँ ने करना चाहिए ना कि मन्ने। माँ, तुम घर में रहने लग रहे, तुम्हें दिखता कोन्या? वो प्रिया इतनी दुखी हो रही, थारे तै किमे कहवै कोनी, आके मेरे आगे कही है। बेटा, दिक्कत तो घणा ए सै, फिर मैं के करूं? माँ, या तेरी काकी है, या ए कहवै अपनी बहुआं खातर। काकी क्या था, मेरी बहू होगी आज वे, तेरे किमे कोनी। तू बड़ी सै बेबे, और तू जाने तेरा काम जाने, इस घरवासा के बारे में मन्ने ना कहा कर। बिमला, मैं तो घणे दिन की देखूं थी, फिर मैं डरदी ना बोली, क्योंकि सारा काम है ना प्रिया करे है, वो तो एक काम का, दोनों एक काम का लाग जाए, बता। तो डर किस बात का है बेबे, कह देंदी। बस कोन्या बोल पाई। कोई ना बेटा, इब तन्ने कही है ना, इब मैं आप देख लूंगी। बेबे, आराम तै बात करिए, कदे गुस्से में जाके न रोड़ो तड़ी पड़ी कर देवे ना। ना, इब मन्ने रोकिए भी ना, मैं किमे करूँ सही। ना काकी, फिर भी प्यार तै बात सुलझाया करें। प्यार तै मानण वाली ना है ये घंटा सी। वो तो के बतावां काकी। अरे घर में कदे कलेश कोनी होया आज तक। बड्डी ने कै साल हो गया इन्हें, तो इब करे ही ना, अच्छा कोनी लागे बेबे। ब्याह में देख ली थी, नू बोली, मेरी माँ ने पूछांगे, एक सूट देना तो दो। कोई ना। कोई ना काकी, सब की सोच न्यारी न्यारी है, ठीक है। और बड़े सिर प्यार तै समझाइयो, मान जाएंगी, इसी बात ना है। ठीक सै बेबे, किमे तू कहिए, किमे मैं कहूंगी। हाँ। ठीक सै बेटा, कह दिए तू प्रिया ने, अच्छा। ठीक है। जा कर ले काम। हे भगवान। पूजा, वो तेरा जेठ जा है, एक बार मन्ने टिफिन में जल्दी दो रोटी पैक कर दियो। सब्जी क्या बनाई है? सब्जी? कुछ ना बनाया है इबे। रोटी और सब्जी किमे ना बनाया है? इब तो दोनों जणी कासण धो के निमटे हां जीजी। हाय, रात के 9 बज रहे हैं और कद बनाओगे बेबे, 12 बजे? और मन्ने सवेरे या बात कह दी थी कि तेरा जेठ की नाइट ड्यूटी है, रात ने जांगे वे। तो बेबे, थमने भी दिक्कत आवे, दोनों जणी काम लागी पाऊंगी, दो रोटी मैं सेक दूं। अरे तो तू भांडे धो थी, या बना लेती रोटी सब्जी। तो हम तो सारा काम मिल के करया करां। पूजा, मिल के क्यों है? न्यारा न्यारा क्यों ना करती थाम? जब थोड़े कासण ना थे, सारी सिंक भरी पड़ी थी, एकली पे धुए हैं। चाहे किम्मे हो, कितने हो, एक लुगाई कर सके है ढंग तै। म्हारे पे ना हुआ, तो फिर तू कर लेती प्रिया, अपने आदमी का रोटी तो बना सके है तू। मैं भी थारे काम तै बाहर जा रही होंगी। हमने के बेरा कौन से काम तै बाहर जा रही थी? काम तै बाहर जा रही थी। थमने शर्म जमा तार के धर दी बेबे, और मेरी ना पार पड़े थारी गैल्यां, बता दी है बस। बेबे, इब तू घणी फालतू बोले है, काम किमे ना बोलते तो कती लंबी खिचड़ी। कोई बात ना, इब तो मैं और बताऊंगी कुण फालतू बोला और कुण। नहीं। मैं ही कोन्या रहूं थारी गेल्या सीर में। कोई ना, तो न्यारी हो जा, म्हारे कोई दिक्कत ना है। आप तो इसका न्यारी की लाग रही थी, जब तो हम आए, जब इतना हम खटाए कोनी इस घर में। ठीक सै, थाम चाहो या हो, घर में जब बहू तीन है ना, तो काम के हिस्से भी तीन होने चाहिए। पर थाम दोनों ने इसी चालाकी बरत राखी है, किसे ने जीतण कोन द्यो। तू तो नू चाहवे है, नई नई बहू है, जिस तरह हम कहांगे उस तरह काम करेंगे। नहीं कोन्या, थामने सिर में खड़े कर राखे हैं। हाँ, कहने तो लाग रही। रुक तो, बाहर आओ थम। माँ। इबे लिगाई सिगाई करेगी और इसने आवे के है? करण दे जब, हम नहीं बता देंगे। मैं ना करती इनके डोकरे, और ना मैं किमे काम करूँ। माँ, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मन्ने माफ कर द्यो। मैं कोन्या राख पाई थारे घर ने एक बस। अर बेशक इब न्यारे कर द्यो, कोन्या पार पड़े माँ। बेटी, तेरे में कोई कमी कोनी, ठीक सै ना? इनने लागदी हो कोई कमी। आज तक कीड़ी का खुड़का कोनी आया हमारे घर में। तू आई सै, आई तो ये सै न, जब तो लाग रहा है रोला तो। जद रोऊं थी माँ मैं। के कहना चाहवे कि म्हारे में कमी है? और पड़ोसियां में कमी है, थारे में सै। तो माँ, या बात भी गलत है, हम दोनों जनी मिलके काम करां हां। मिलके काम वो होया करे, एक जनी रोटी कर ले, एक जनी सब्जी कर ले। नू कोन्या अक रोटियां के दोनों जनी मिलके लाग रही हैं। आए माँ, पहले क्या करया ना करती, जिस दिन हम आए थे ना इस घर में, उस दिन रोला कर दिया था इसने, कदे तीळां के ऊपर, कदे टूमां के ऊपर। हम तो थे कोन्या जणू तो घर में। ए, अरे मेरा जितना तो ल्याओगी ना, उस दिन जोर भी पड़ेगा तेरा, समझ गई? एडी तो चोटी ताईं का पसीना होगा। ठीक सै, तू अपनी आली कर ले, तन्ने तो न्यारे करवाण के थे, और वो नाम टेक दिया म्हारे पे। बिमला, रोला खत्म करना है ना, तो घर के और जमीन के तीन हिस्से कर दे। हाँ बेबे, हिस्से तो होंगे, फिर तीन नहीं, दो होंगे। सही कही काकी, समझ गई मैं तेरी बात। खूब प्यार प्रेम दिखा लिया तन्ने भी। अर वाए कहा करें, जमीन जायदाद ने देख के तो अच्छे अच्छे रंग बदल ज्या। तू तो फेर टिकी क्यूं थी एक जगह। इब देख लिया माँ, छोड़ दिया ना अपना हिस्सा, अपने बेटा कानी होगी ना, पर अपना तो किते किराए पर रह लो, कोई ना, खांदे कमांदे रहांगे तो और ली जांगी जमीन जायदाद तो। ए किसी बात करे बावली, एक हिस्सा इनका अर एक भाई का इसका। यो के मतलब होया? सुन भी लिया कर पहले। एक हिस्से में के होगा माँ म्हारा? हम दो जनी हैं, दो हिस्से करो म्हारे। आज ताईं तो तम दो जनी कोनी थी, एक के काम था सबकी में। तो फिर माँ, काम की बात है ना, जमीन जायदाद में तो बराबर की बट्टे की बात हो। कोई बात कोनी, एक किल्ले में बोलिए दोनों जनी। ना माँ, हिस्से तो तीन होवेंगे, ना तो इस घर में हिस्से होवे कोन्या। हिस्से तो इब दो ही होवेंगे। थाम घणी दादी बन गई के? काम तो थाम एक करो, हिस्से लो थाम दो। माँ, तन्ने बढ़िया फैसला लिया हो, हिस्से दो ही कर इनके। हाँ, ठीक सै तो, या तो इन्हें ले समझा, ना तो मार धक्के बाहर कर दूंगी, भूल जाएगी मैं, मेरे बेटे भी थे के। कर दे बाहर। हाँ। ना माँ। ना कोनी। तो इसमें बेटा का कसूर थोड़ी है, ये नौसियारी इनका है। कोई ना, तो जाण दे बेटा ने भी, और है मेरे बेटा। ना, ना माँ, हम कोना करां या गलती और हम प्रिया, हम न्यारा न्यारा काम करवा लिया करांगे घर पे। हाँ, गलती होगी माँ म्हारे पे। हमने माफ कर दो माँ, हमारे पे गलती होगी। माफ कर दो हमने। गलती कोनी इनको, हम घणी स्याणी होगी। बेबे, खुट्टा सी। वो कुकर कहा नहीं करे, जिसी पी दूधी उसी आवे बुद्धि। हाँ। माँ ने तो वाए प्या राखी है ना, गुट्टी। प्या राखी है। हाँ, तो वो एक काम करेंगी ये। इसकी माँ ने के कही थी, ब्याह में इनका बाबू आ जाएगा। कित सै वो बाबू, आज तक कोनी दिख्या। हैं, और गाड़ी भी मेरे छोरे पे एक सै, आधी आधी कर दी के उसने भी? हैं? ना माँ, हमने माफ कर दो, हम माफ कर दो। काम बांट दो अपना। सारी चीज मिले है ना टाइम पे। जै मन्ने एक जगह खड़ी पागी तम, या नी, मैं देखूंगी तमने। ठीक सै। और आगे तै नू नी सोचोगी कि या मेरी जिठानी दूसरी सै और या मेरी ताई सै। पहला ये सै अर बाद में मैं सूं। ध्यान रखिए इस बात का। ठीक। ठीक सै माँ, हो ले भीतर ने। हाँ? राजी सै नहीं तू? मैं तो राजी हूँ माँ, मन्ने कद कही या बात है। बेटा, थारे बरगा तो कोई होना है कोनी। हाँ, इतना सीला मेरा बेटा, इतनी सीली। चौधर तेरे पे थी और तेरे पे रहेगी। बात चौधर की कोन्या, बात या है कि काम के भी हिस्से होने चाहिए घर में। एक माणस कोनी पीसे करे सारी चीजां में। अरे बेटी, चौधर भी उससे दी जाया करे जिसमें थोड़ा बहुत ज्ञान हो। कोई ना, थम बैठो, मैं चाय बना ल्यूँ। हाँ, बना ले।